ओह् बड़ी लम्मी लैन लग्गी दी भ्रावा, एह् दिक्खो हां, बड़ी लम्मी लैन लग्गी दी। बाय, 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 बाय। मिगी लग्गा दा सरकार ने कोई लाकडाउन दे बाद पोस्टां पास्टां कड्ढी ओड़ियां। आमीं भरी लैना फार्म कोई। इसी पुच्छना इक, भापा बैठे दा इक। हां जी भापा जी। हां जी। किद्धर ऐ? एह् लैन बड़ी बड्डी लग्गी दी ऐ, केह् चक्कर ऐ? नौकरी? नहीं, नहीं, नहीं। हाँ। दारू, दारू, दारू। दारू? हाँ। दारू क्या करनी तुसें, पींदे होगे? सैनिटाइजर बनाना है। सैनिटाइजर बनाना है? कितना सैनिटाइजर बनाओगे? पूरे छींकने के लिए। ओह् पूरा छींकने के लिए। लै भाई, एह् आखदे न आए दे पीने आस्तै न, लोकें गी बेवकूफ बना दे भाई, अस सैनिटाइजर लैने आस्तै आए दे। चलो जी, चलो जी। एह् मेरा भ्राऽ इक लेई आया कोटा। एह् केह्ड़ी आंदी ऐ भ्राऽ, दस्स हां? गॉडफादर 180 दी। 180 दी देई ओड़ यार, 181 लेई लै मेरे कोला। लेई लै यार। ओह् सर, बड़ी लंबी लैन ऐ लग्गी दी, बड़ी लंबी लैन। यार, देई ओड़ यार, केह् करा यार? सर, नहीं, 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 नहीं। एह् गलत गल्ल ऐ फिर। नहीं, नहीं, नहीं। दिक्खी लैयां अपने डोगरे भ्राऽ गी ना करां। नहीं, नहीं सर, नहीं, नहीं, जान दो। चल कोई गल्ल निं भ्रावा, जा फिर। लै भाई, लोकें दुकान बंद कराइयै छड्डी आ, नेईं मुड़दे लोक, में स्हाब लाया। ओह् इन्नी केह् अग्ग लग्गी दी ऐ मड़ो, जाओ घर ठंडा पानी पियो। ओह् दिक्खो, दिक्खो, केह् धुप्पा सड़ा दे न, भुज्जा दे न। हे मेरे परमात्मा, ओह् इन्ना कुछ कुतै घर जाइयै गोड्डी करो ते तां गै तुसेंगी फायदा होंदा। ओह् दिक्खो हां, जेह्ड़े घोल लाए दे न इ'नें मड़ो। ओह् इत्थै बंदे पर बंदा चढ़े दा ते अज्ज ते इ'नें मौका लग्गेआ। लैओ जी, लैओ जी, लैओ जी, लैओ जी। कुसै ने नैंगा तुन्नी दी, कुसै ने कच्छै हेठ दित्ती दी। इ'यां आखदे साढ़े कोल रुट्टी निं ऐ खाने दी। इत्थै दिक्खो हां, अमृत चक्खने आस्तै कि'यां आए दे न। ओह् वाह, ओ जम्मू आह्लेओ, तुं'दियां नेईं रीसां तुं'दियां, ओह् नेईं मुकाबला तेरा। डांगा खाना मंजूर ऐ भाई, डांगा खाई लैङन, टैटू पुआई लैङन पिच्छें, पर बंदे दे पुत्तर निं बनी सकदे हैन। दिक्खो हां कि'यां धुप्पा सड़ा दे न। ओह् में ते भ्रावा इत्थै गलती कन्नै आई गेदा हा, में सोचेआ कुतै नौकरी दे फार्म न भरोचा दे। ओह् मिगी हून पता लग्गेआ इत्थै ठेके पर बोतलें लैन लगे। चलने आं भ्रावा घर, रब्ब बचा इं'दे कोला। जय डुग्गर, जय मां डोगरी। दोस्तो, मैं थुआढ़े अपने डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। ते अज्ज तुसें दिक्खेआ किस तरह जेह्ड़ी ठेके पर लाइनां लग्गी दियां हां। जेह्ड़े लोक आखदे साढ़े घर राशन निं ऐ खाने दी, फाका मारे दे आं, उत्थै तक दिक्खेआ तुसें मजदूर जेह्ड़े भैये बी ऐ हे, ओह् बी लाइन च लग्गे दे हे। ते एह् गल्ल दिक्खने आह्ली ही जे उं'दे कोल खाने दे ताईं पैहे नेईं ऐ हे ते फिर दारू आस्तै पैहे कुत्थूं आए? होर इक गल्ल में जरूर आखोंग कि सरकार ने जेह्ड़े हैन ओह् ठेके किस लेई खोह्ले न, ठीक ऐ, एह्दे च कोह्दा फायदा ऐ? ते जे खोह्लने बी ऐ हे ते मंदरें दे द्वार खोह्लदे, मंदर, मस्जिद, गुरुद्वारे द्वार खोह्लदे, जित्थै लोक श्रद्धा कन्नै मत्था टेकन जंदे ते उत्थै जेह्ड़ी बी दान पात्र होंदा ओह् लोकें दे कम्म आई सकदा। ते एह् जेह्ड़ी बी कमाई होग एह् कोह्दे खाते च जानी ऐ? ते आखिर च में इ'यै आखना चाह्ङ कि जे एह् साढ़ी वीडियो तुसें जेह्ड़ी बी में कवर कीती ऐ, एह् तुसें चंगी लग्गी होऐ ते लाइक, कमेंट, शेयर जरूर करेओ। ते कन्नै मेरा यूट्यूब चैनल जेह्ड़ा ऐ डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, जरूर सब्सक्राइब करेओ, बैल बटन बी दबाएओ ताकि तुसें नोटिफिकेशन आई सकै। जय डुग्गर, जय मां डोगरी।